हेलो दोस्तों, हमारे चैनल को सब्सक्राइब करें, बेल आइकन बटन को दबाएं, लाइक, शेयर, कमेंट। रेंगही बहू ह तइसे पाँव देखथे, पाँव ल, हे नी? दंदन ले, खड़ो गोड़ से पोंडा झन परे, पाँव बहू के। न कोंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहे। एक अंगूर रेंगही तब गड़बड़ नहीं होई वो। कइसे? अब इंडिकेटर एती बर आथे, ए धार मुड़ देबे त नी ठेसा जाबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, त ये बात हे सुंदर। पार्वती देखिन त तपस्या में लीन हे, संत मन कथे बेटी, अतका सुंदर हस, का बर तपस्या करत हस वो? कहे लगे, हे नी, मैं शिव जी पाए बर याचना करत हों बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी पाए बर, ततक सुंदर ते जो घर न घाट न कहीं कुछु। काबर ओकर बर याचना करत हस वो? वो रांधे चिंता नहीं रहा। मांगथे तब खाथे, ओकरे बर याचना करत हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस, कहे लगे, तोर बर हमन जोरदार छोकरा खोज देबो। कइसे? त कहाँ छोकरा कथे? बैकुंठ श्रीपति। हाँ, श्रीपति विष्णु जी खोज देबो तोर बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कहे लगे, बाबा, अरे मैं तो कसम खा के बैठे हूँ यहाँ। कइसे? अरे जनम जनम तेरा रानी, हो यारा। ये ताली बजान हो, कई झन कोई मतलब नहीं कथा से। वो जतका जुवार ले आए, वो लाड़ को वही तेला नहीं जाने हो। तब भाई कइसे भजन हो? सब हाथ ऊपर जोरदार ताली बजा। हाँ? अब एक जना तो जतका जुवार के बइठे हे ना, वो चाबते, काय ला चाबत हे बोला? वो चिग्गम मिग्गम होही। ओला कतको दिन भर चाब दे, तब वो तो चबाते रथे। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। तोर लिखे रामायण तुलसी। पार्वती, सुंदर, तीन दिन इधर दिन, हाँ, फल दान की तैयारी करे, हम फल दान करबो तब जाबो। ऐलान हो गे, चलो, गुड़ नरियर खाए बर चलो हो। कहाँ कथे, काकर हे पार्वती के, अभी ले कथे, तोला का करना हे, चल, चल, वो से मतलब दिन तीन चार दिन शनिचर के तेल, इतवार के मैं ना सम्मान के बड़ा। प्रेम से बोल गुरु। सावन के महीना में शिव जी अउ पार्वती के शादी तय। शिव जी अउ सती के शादी शिवरात्रि में, एकर सेती शिवरात्रि के महत्व हे। अउ पार्वती अउ शिव जी के शादी सावन के महीना, एकर सेती सावन सोमवारी के महत्व हे। तब सावन महीना सती सुंदरी पार्वती, जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर परनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकार। आदि देवी ना, अउ माता के सुंदरता देख के साधु मन मुग्ध हो गे। हव, अब्बड़ सुंदर। मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? मेकअप करे कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबो, हाँ, डोकरी मन मेकअप करत हे। मरे के लइक, हाँ, तो जाना सिटी में भी। वहाँ मोट के मन रेंगत होही, खाना खा लिए, तब नहीं खाई, दू खाही, आधा रात हो गे। वो डोकरी मन मेकअप करथे, हाँ, भावन काट डारथे, हाँ, दे। ई फबी ते छोकरी हो छोकरा, अउ ओला मुड़ देबे त, वो तो बेंदरी पीला सही हो जाएगा। त चंचल ले ना मुड़ देथे। अब मुड़ दी, तीन मुड़ दी, वहाँ ये प्रो से धनुष बना। अउ एला रंगई रंगई जी नहीं जुड़ात। एला लगई ते लगई, हाथ में लगा कथे। हाँ। ओला अइसे आँख जोर रेंगत हे, घुद रहा हे। है नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, हाँ, मैं नहीं कहा था मेकअप मत करो कहिके, वो मेकअपे करे वाले, लेकिन फब जाए तेकर नाम मेकअप। कोनो झझक गे ते मेकअप हे। अउ जोरदार फबे बहिनी कही तेकर नाम मेकअप। अब बिरबिट ले कारी हे अउ गुलाबी पोत दिही त लहू चूर के सही नहीं दिखे हो, तब फब जाए तेकर नाम मेकअप। वापस कैलाश आथे, शिव जी बताए लगे भोलेनाथ, माता जी अति सुंदरी हे गा, अउ हम बिनती धर के आगे, शनिचर के तेल, एतवार के मैन अउ सम्मार के बरा। शिव जी कथे, देखो भैया, शादी तुमन करत हो जी, अउ जे दिन मउर बांधहू, कहू ती दिन बांधहू, मोला का हे? कथे, ले ठीक हे। देवता मन कहे लग गे, गन मन ल कथे जी, खर्चा ल हमन उठात हन, ते कम से कम मड़वा ल डारो। गन मन कथे, चलो भैया, खूंटा काटबो किहिन। अउ खूंटा काटिन, मड़वा डार दिन, उसने कहाँ समियाना, है नी? मड़वा डारिन, अउ मड़वा डारिन त उहाँ लाइन नहीं हे गा, इसने कहाँ के उहाँ हालो झन पाबे कैलाश में, उहाँ लाइन वाइन नहीं हे। कथे ट्रांसफार्मर खींची मरे बर उहाँ। कइसे? लाइन नहीं हे, कइसे करन? अंधियार हो गे, अउ रात अंधियार होइस त गन मन कथे, एक काम करो भैया, मनिहार सांप मन ल बलाओ, अब मनी उलगही तहन अंजोर होही। त एको कनी सांप हो रे, सब सांप मन ल बलाए लगे, वाहन करे लगे। कोन कोन गन मा? बड़े बड़े मनिहार सांप मन आगे। ये भी देख रहा हो, सांप निकले हे। अंधेल देख, गलम सांप हे, अउ गलम सांप हे ते बड़े बड़े मनिहार सांप मन मनी लुढ़कही। एक भांवर सांप, अउ मनी उगलिन ते अतका अंजोर हो गे, ते अंजोर में अंजोर आदमी झपात हे गा। देख ले भइया, तोर झपाए बर मारत हन, दिखती ते जादा अंजोर घलोक बेकार हे, हाँ? ये नेत्र सही जाए, ततकी प्रकाश ठीक, हाँ? तभी एक्सीडेंट होथे, ओती ले हाईवा आथे, तेती ले पिकअप जाथे। ये कथव काय हे? कइसे? अंधियार में मरिन धुन अंजोर में। हाईवा के अंजोर में पिकअप वाला चकचका गे, पिकअप के अंजोर में हाईवा वाला ठेसा गे, अउ का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त नेत्र सही जाए, ततकी प्रकाश ठीक हे। एक काम करो यार, कइसे? एक ठन मनिहार सांप उलगही, त एक ठन ले ली, एक ठन उलगही, त एक ठन ले ली। आरी पारी करो, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त लीलत देरी अंधियार, उगलत देरी अंजोर। रग बग, रग बग होथे गा। हाँ, उही देख के झाला लट्टू बने। ओकर बबा ल झाला लाइट ल जानती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के शादी में सांप के झाला, मनी के झाला, हमर तुम्हर घर शादी होथे त वायर वाला झाला। उधार कइसे नइ चलत, कथूर गे हे नी, वो मनी नइ उड़े दादा, उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोरण वाला तोरण, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग टिक चक मिक बगा बग। गाँव भर के पीड़ित बाँची हो, बाँच के का बाजा। कहाँ बाजा रे? कथे एक काम करो, हे नी, जा मांढर में की। तुँहर गाँव में नहीं बाजा? कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? बैंड बाजा हे ना? बैंड मतलब टेड़गा, ओला सोच बाजा। कतको बड़ बैंड पार्टी नानो, शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथिया। ये का बाजा? गाना बाजा। डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला, उही देवता कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरी वाला मन। ये दइसने रथे मोहरी, ये दे, ये दे, एला देखाय बर धरत हंव आजकल। काबर आजकल केसियो निकल गे गा, ये नंदा गे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो जाते सार सोहारी खाहूं कहाथे। अतका सुंदरी सो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत हे। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस। उहाँ तोर मौसी दाई रथे तो कहा जाते सार सोहारी दे दी। तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे, जब भे दिही, वो कहा। अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया। तुँहर गाँव में इसने नहीं टटत। फूट जाही ओकर बबा नहीं बाँचे। अतका सुंदरी सो निशान आ गा, त निशान आ जी लेवा बाजा दाई हो। अतकी बड़ कन्हिया यहाँ पर निशान ल बांध देबे वो, ओ रेंगत अथी अइसे। मोला कष्टुटी हो हे भइया के। 10 किलो के मेलथल जुड़ा हे, काला बरोबर रेंग दे। ओ प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बाजा लगे लगे, निशान वाला कहे लगे, "रे, हमू बाप के बेटा में कोई कमी नहीं हे। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथा, अउ डफड़ा लफड़ा करा, जब भी दी तब भी खाहूं कहिके।" बिहाव घर में मांग के खाना पड़थे, मिस्टर, नहीं भूख मर जाए। तो निशान का कहा? कोन कोन के खाबो कहा? तान तान के मारथे नहीं निशान, हाँ। कोन कोन के खाबो? अउ ओतका जोर से मारा था तो पिरात होही। जब तक जने लड़ी जब ठके के बकरा होता थे होगा। मैं शुरू से कहा था, हल्ला मत करो कहिके, गड़बड़ होथे यार। मोला मिस्टेक होथे ना, मैं नहीं बोल सकों हल्ला में। हाँ, नाचा पे कनारे तो भदा भद मार खात रह, नाचा चलत रह। कम से कम भाई सुने तो करो, कम समझे तो यार। हर बात ला गोठियाना जरूरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो चिल्लही, वो चिल्लही। बोलत हन ते नहीं समझबे, का मतलब हमन फिजूल के बोले थोरे आए भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अधिकतर हे ना यहाँ, एकरे सेती समझ में आथे, गड़बड़ होथे। सुनत रथे तेकर मति खराब होथे, फेर हम के बोलत हे, तब कइसे कर नहीं सकते? ये सब उठाथे, ओकरे सेती उठाथे। घेरी बेरी मिस्टेक करथे, तेकर ले सुखबोन बनी। ले जाओ, तो अच्छा करत हो, जाओ। तो कहाँ यहाँ तमाशा में रहो तुम? ये हल्ला गुल्ला मार के कहाँ कथा सफल नहीं होता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई न कोई हो ही जाथे, तब कइसे कर? वो ये मनाली। कतको पइसा आथे, लेकिन पता नहीं लगे, फेर कोन जानी? तुमन कइसे देवइया हो? चुपे चुपी सारा काम चलाऊं भाई, तो नाम नहीं जानत कहो, गाँव के ते। वो लिख दी। मैं ना लिखना। मया 15 हो गया था, खूब चंकना। अइसने श्रोता हो गया तो प्रवक्ता मर गए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। आदमी आजकल नामे भुला गे भाई, भगवान के नाम से देत हस का, अउ देवे तेल वो नहीं जानी का। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अइसा मत करो ना। हाँ, अयोध्या, काशी, बनारस में जा, एक तरफ घी आही ना, तेकर नाम नहीं रहा। एक ट्रक घी के, हमन राम जन्माष्टमी में गे हन, एक ट्रक घी आइस, एला कोन भेजे हे कहा साधु मन, नी जानन भैया, ऑर्डर वो दे दिए कहा, ओकर नाम नी लिखा, एक ट्रक घी के। आजकल नाम नी बोलबे नहीं, त नी चले दादा। हाँ, आजकल नाम बोलना जरूरी है, ये सब बात है ना।